ढोंगी नो हे त का हे? ढोंगी माता हे वो। ओकर अरे माता के जे पाँव परत हन, सेवा करत हन, जात हन, नहीं तो वो अच्छा वाला बात बोलतिस ना, तो ओकरो मेर जातेन, हमर दुख ला दूर करतिस त। सही बात है। नहीं? अउ 50 रुपया के जगह में 100 रुपया देतेन, तभो नहीं अखरतिस। नहीं? तो उमे तो तोर ईडी सीडी कुछ मालूमे नहीं है। अब उतना में का कहत हे? अरे, तू काहे के लिए आया है तुम लोग? हाँ, कैसा लग रहा है तेरा को? अउ कैसे कहत हे? मैं हा कहीं इही जगह चंदा मांगे ला आइस कभी नहीं। कैसे हो? सही में माता आए हे वो, ऐसे चंदा मांगे ला आए हे। त नहीं, ऐसे कैसे? मैं नहीं पकड़ा। आए थे भाई, वहाँ के, यहाँ के है, कहाँ के देती के पंडित आए रहिस हे भाई, तो वही है, बोले हे भाई, पंडित है, तको कहे हे, सही में तोर ऊपर माता आए हे, और जो ब्रह्मा विष्णु मन आए हे, सही में आए हे कहिथे। तोर चरण में तोर चरण में है, तोर चरण में है कि कहत रहिस हे, पंडित है, उसने कहा। ऐसे ऐसे थे भाई, मन ठीक है भाई। वैसने कहे ना, तहाँ रेंग दिस। किसे ओकर चरण में हो जी, ओकर मन ले अब वो कहत हे, तुमन ला पता नहीं है, तोर घर चंदा मांगे ल गे हन, त वो हा तुमन माता नो हे कि के हा, त हमर घर में देखे बर काबर आए हा? नहीं लागे। ऐसे का अगले आदमी। हम मन छत्तीसगढ़िया चाहे। ऐसे कि बोलत हे, सब ला पुत्र पुत्र कहिथे बहिनी, अउ का करही, का नहीं करही, नहीं जानन। अउ वो हा लुगरा बिछाथे, फूल बिछाथे, फिर ओला पैरघा के लाथे, अउ पैरघा के ला के गाड़ी में चघाथे, अउ गाड़ी ल उतर के घर बांधे ल जाथे। 25,000 लेथे। हाँ। 25,000। 25,000, 20,000, 22,000 लेथे, 5500 वो एहे मन ला देथे, ओकर हेली मेली ला। उहे देवाथे किथे। उहे देवाथे किथे। त गरीब आदमी रही ते मरही धन बाँचही। वो काम होई ते होई, चाहे नहीं होई ते। 25,000 लेथे, वो हा देवैया देवत हे, त लेवैया ल का हे? का हो, सही बात है। सही बात है। लोगन मन देवत हे तभी तो। तभी तो लेवत हे। तभी तो। एक, एला 500 देबे, एला 500 देबे, ओला 500 देबे, एला 500 देबे। ऐसे कि कोला जब बोलत हे, त वो मन ह निकाल निकाल के सकेल के रखे, तेला देवत हे संगवारी मन ला। त हमन तो धरे म का हे नहीं। अब फेर बीच में बोलथे, वाह, ये मेर जलन में हमन ला बोलत हे, जलन में बोलत हे, ऐसे कहिथे। अब ओला तो ओकर वीडियो ल देखेन त ओला तो हमर हिसाब से गोठियायल तको ढंग से नहीं आवे। नहीं आवे। पुत्र ऐसे होई जे बता देवा तो, बता देवा तो पुत्र, बता ते काबर नहीं बोलस? ते काबर कुछ नहीं बोलस? ते बोल ना भाई, जब ते माता है, तोर शरण में आए हो, का चीज बर आए, तेल ते बोल। पथरा ला तो देवता संसार में बनावत हे, ओल पूजत हे। तब पथरा ल मत माना, मोर कर आवा कहत हे। त ते कुछ ये देखा ना भाई, समंसल देखा, चमत्कार देखा, चमत्कार देखा, कुछु। चमत्कार रही त चमत्कार देखाही, चमत्कारे नहीं है, कहाँ त काला देखाही? नहीं, सही बात है। वो अगर वो घर बांधे बर जाथे, 20-25 हजार लेथे, त देवैया देवत हे, तब वो लेवत हे, अउ काय? हाँ, सही बात, सही बात है। ऐसे ऐसे किथे बेटी। तोर का विचार है वो दीदी? तुम्हार देवी देव तो घर में निकले, तुम्हार गांव में निकले। देवी विराजमान है तुम्हार गांव में, का विचार है आप मन के? वो उही में एक आदमी है ना, तेने मन ओकर कार्य पूर्ति करत है, तेने मन जात है। आओ, जैसे कोई न्यूज़ वाला मन जाथे नहीं, तो उही मन ह चर्चा, चर्चा, चर्चा करथे। करत ना। हाँ, पैसा मिलत है, कुछ तो करत है। आन गाँव खड़े हो। कहाँ के? किराया में रहत, इसे घर लेके बना डरे। अच्छा, वो ई गाँव के नो हरे, यहाँ बसे है वो। बसे मतलब। आय के अभी, अभी। हाँ। कतना दिन होइसे बसे? 4-5 साल हो गए। मतलब बाहर के थोड़ी ना कहत हो, बाहर राज्य थोड़ी ना है। स्टेट, दूसरा स्टेट के छत्तीसगढ़िया अच्छा रे वो, है? बाहर राज्य के ओला हिंदी छत्तीसगढ़ी नहीं आए। नहीं आवे। ते देखबे ओकर बेहे में। नहीं तो ओकर घर वाला छत्तीसगढ़ी गोठियात रहिस। ओला भले आवत होही, ओकर नहीं पता मोला। मिल लेबू ना। जाबो ना, जाबो ना। हमन ना पहली पार्षद यहाँ रुकेन। ले वो।